ఓం నమో సూర్యదేవాయ నమ సూర్యభగవాను యొక్క ఈ స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల అనేక రకాల ప్రయోజనాలు ఉన్నాయి ఈ స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల మనకు ఆరోగ్యాన్ని శక్తిని అందిస్తుంది వ్యాధులను తొలగించడంలో సహాయపడుతుంది మెదడుకు శక్తిని పెంచుతుంది మానసిక శక్తిని మనసుకు ప్రశాంతతను ఇస్తుంది ఈ సూర్య స్తోత్రాన్ని నిత్యం పఠించడం వల్ల మనకు శత్రువుల నుండి రక్షణ కూడా కల్పిస్తుంది మనలో ధైర్యాన్ని మరియు ధర్మాన్ని కూడా అందిస్తుంది మనసును శుద్ధి కూడా చేస్తుంది కష్టాలనేవి దరి చేరనివ్వకుండా చేస్తుంది మీ జీవితంలో వెలుగులు నింపుతుంది భక్తితో శ్రద్ధతో ఈ స్తోత్రాన్ని పఠించండి సూర్య భగవానుడి యొక్క అనుగ్రహం పొందండి ఆదిత్య స్తోత్ర अगस्त्यो भगवान् ऋषिः अनुष्टुप्छन्दः आदित्यो देवता श्रीं बीजं णीं शक्तिः सोम् कीलकं ममादित्यप्रसादसिध्यर्थे विनियोगः ध्यानं जपाकुसुमसङ्काशम् द्विभुजम् पद्महस्तकम् सिन्दूराम्बरमाल्यम् च रक्तगन्धानुलीपनम् माणिक्यरत्नकचिता सर्वाभरणभूषितम् सप्ताश्वरदवाहम् तु मेरुम् चैव प्रदक्षिणम् देवासुरवरेर्वन्द्यम् गृणिभिः परिसेवितं ध्यायेत्पटेत् सुवर्णाभं सूर्यस्य कवचं मुदा अथ कवचम् गृणिः पातु शिरोदेशे सूर्यः पातु ललाटकम् लोचने पातु श्रुति पातु दिवाकरः कृणं पातु सदा भानुः मुखं पातु सदा रविः जिह्वं पातु जगन्नेत्रः कण्ठं पातु विभावसुः स्कन्धौ ग्रहपतिः पातु भुजौ पातु प्रभाकरः करावर्जकरः पातु हृदयं पातु शभोमणिः द्वादशात्मा कटिम् पातु सविता पातु शक्तिनी पूरू पातु सुरश्रेष्ठो जानुनी पातु भास्करः मे पातु मार्ताण्डो गुल्फौ पातु द्विषां पादौ दिनमणिः पातु पातु मित्रोऽखिलम् वपुः आदित्यकवचम् पुण्यम् अभेद्यं वज्रसन्निभम् सर्वरोगभयादिभ्यो मुच्यते नात्र संशयः संवत्सरमुपासित्वा साम्राज्या लभेत अशेषरोगशान्त्यर्थं ध्यायेदादित्यमण्डलम् आदित्यमण्डलस्तुतिः अनेकरत्नसंयुक्तं स्वर्णमाणिख्यभूषणं कल्पवृक्षसमाकीर्णं कदम्बकुसुमप्रियं सिन्दूरवर्णाय सुमण्डलाय सुवर्णरत्नाभरणाय तुभ्यम् पद्मातिनेत्रे च सुपङ्कजाय ब्रह्मेन्द्रनारायणशङ्कराय संरक्तचूर्णं ससुवर्णतोऽयं सकुङ्कुमाभं सकुशं सपुष्पम् प्रदत्तमादाय च हेमपात्रे ప్రశస్తనాదం భగవన్ ప్రసీద ఏతే శ్రీ ఆదిత్య కవచం సంపూర్ణం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి